ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਗੁੱਡ ਮੋਰਨਿੰਗ। ਹੋਰ ਕਿੱਦਾਂ, ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ? ਵੀ ਮੈਂ ਸਵੇਰੇ ਉੱਠ ਗਈ ਸੀ ਅਤੇ ਸਵੇਰੇ ਜਦੋਂ ਮੈਂ ਉੱਠ ਕੇ ਬਾਹਰ ਗਈ ਅਤੇ ਮੌਸਮ ਵੇਖ ਕੇ ਤਾਂ ਮੈਂ ਇੰਨੀ ਖੁਸ਼ ਹੋ ਗਈ। ਮਤਲਬ ਕਲਾਊਡੀ ਵੈਦਰ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ, ਬੱਦਲ ਹੀ ਬੱਦਲ ਬਣੇ ਹੋਏ ਸੀ, ਬਹੁਤ ਮਜ਼ਾ ਆ ਰਿਹਾ ਸੀ। ਮੈਂ ਤਾਂ ਬਾਹਰ ਖੜੇ ਹੋ ਕੇ ਨਾ ਬਸ ਥੋੜ੍ਹੀ ਦੇਰ ਮੌਸਮ ਇੰਜੋਏ ਕਰ ਰਹੀ ਸੀ। ਪੰਛੀ ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਜਾ ਰਹੇ ਸੀ, ਚਹਿਚਹਾ ਰਹੇ ਸੀ, ਮਤਲਬ ਮਸਤ ਮੌਸਮ ਹੋਇਆ ਪਿਆ ਸੀ। ਔਰ ਵੇਖਦੇ ਹਾਂ ਬਾਰਿਸ਼ ਆਉਂਦੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ, ਵੀਡੀਓ 'ਚ ਬਣੇ ਰਹੋ। गाइस बारिश आ गई, बारिश आ गई। सवेरे सवेरे हजे मेरे ख्याल 7 बज रहे ने और 7 बजे देखो कितनी जोर की बारिश हो रही है भाई। वाओ, थैंक यू। चलो बारिश तो हो ही रही है, इंजॉय कर रहे हैं। जे ਤੁਹਾਨੂੰ ਮੇਰੀ ਵੀਡੀਓ ਵਧੀਆ ਲੱਗੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਨਾ ਭੁੱਲਣਾ ਔਰ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰਨਾ ਨਾ ਭੁੱਲਣਾ, ਸ਼ੇਅਰ ਵੀ ਕਰ ਦੇਣਾ ਆਪਣੇ ਫਰੈਂਡਸ ਨਾਲ, ਫੈਮਲੀਜ਼ ਨਾਲ, ਤੇ ਅੱਗੇ ਵੀਡੀਓ 'ਚ ਬਨੇ ਰਹੋ। बड़ी तेज़ हो गई बारिश, पहला नाल भी एकदम तेज़ हो जाती है, एकदम स्लो हो जाती है, पता नहीं। वाह, ना सोहना मौसम। थैंक यू बाबा जी। गर्मी हो रही सी बहुत ज़्यादा 2-3 दिन तो, अज बारिश थोड़ी जी ठंडा कर देगी मौसम नू। थैंक यू। हेलो मम्मी, की बना रहे हो? की कर रहे हो? आज घ्यो बनाया मम्मी ने। आज बना रहे हैं बेसन का सिरा। ओके, बेसन का सिरा बन रहा है। पानी बेसन सिरे च पाना है। ओके, चलो बई अज दी रेसिपी है बेसन का सिरा, क्योंकि मेरे डैडी जी नू कोल्ड हो रहा है, इस करके अज मम्मी बेसन का सिरा बना के खवाया डैडी जी नू। इत्थे हुण मम्मी ने कढ़ाई विच देसी घ्यो पा के रख दिता है, ते हुण जदों घ्यो गर्म हो जाएगा ते उहदे विच बेसन ऐड किया जाएगा। मम्मी शायद बेसन ही कढ़ रहे ने। आ मम्मी ने गाइस बेसन कढ़ लिया। हुण मम्मी बेसन पा रहे ने इहदे विच। मम्मी कितना बेसन पाना हुंदा है? घ्यो दा आइडिया हुंदा। अच्छा, घ्यो दा आइडिया गाइस मम्मी कह रही है घ्यो दा आइडिया हुंदा है। जिन्ना तुसीं घ्यो पाया उहदे हिसाब नाल बेसन पा लिओ, जिवें तुसीं वीडियो 'च देख सकदे हो। बस इन्ना की पाना है। हुण बेसन नूं असीं भुन्नांगे। चलो इनू थोड़ा भुन लीए, जदों यह ब्राउन हो जाएगा उदों तुहानूं दिखाने। और इनू ना लगातार चलाते रहो, क्योंकि जे तुसीं चलाओगे नहीं ना तो फिर यह थल्ले लग जाएगा। लगातार देखो जिवें मम्मी चला रहे ने। गाइस देखो मम्मी दिखानी है तुहानूं, मम्मी नूं पसीना बहुत आने लग गया। मम्मी हंसते दो। गाइस आ वेखो हुण ये ब्राउन हो गया ते हुण इहदे विच असीं पानी पावांगे। पानी पांदे हो ध्यान थोड़ा सावधानी रखियो, क्योंकि छिट्टे भी आणगे। ऐसी पानी पा दिता, देखो किवें खोल गया बई। थोड़ा जिहा दूर हो के पाए पानी नूं और फिर इनू चंगी तरह मिक्स कर लियो। अच्छा, पानी की क्वांटिटी भी तुसी अगर तुसी बेसन, क्योंकि बेसन का सीरा ना पतला पतला होंदा है, तो पानी तुहानूं थोड़ा ज़्यादा ही पाना पेगा। तो हुण इत्थे असीं नाल ही ऐड कर दांगे चीनी। है असीं चीनी पाती इहदे विच, इनू भी चंगी तरह मिक्स कर लांगे। जे तुसी कुछ होर जिवें अगर देसी खंड या बूरा वगैरह पाना चाहते हो भी पा सकते हो। तो हुण इनू चंगी तरह मिक्स करो, थोड़ी देर पक्कन दो, तो बस तुहाडा सीरा बन के रेडी है। इनू 2-4 मिनट के लिए होर पक्कन दो। जदों होंदा है फिर मैं तुहानूं फाइनल
ਲੁੱਕ ਦਿਖਾਣੀ ਆ ਇਹਦੀ। ਔਰ ਇਹਨੂੰ ਵੀ ਲਗਾਤਾਰ ਚਲਾਉਂਦੇ ਰਹੋ। ਇਹ ਵੇਖੋ ਹੁਣ ਇਹ ਪੱਕ ਰਿਹਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਕੜਛੀ ਲਗਾਤਾਰ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚਲਾਉਂਦੇ ਰਹੋ। ਕਿੰਨੀ ਦੇਰ ਹੋਰ ਪਕਾਣਾ ਮੰਮੀ ਨੂੰ? ਬਸ ਹੋ ਗਿਆ। ਬਸ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਆਫ ਕਰਕੇ ਔਰ ਇਹਨੂੰ ਐਵੇਂ ਹੀ ਸਰਵ ਕਰਦੇ ਆ ਪਤਲਾ ਪਤਲਾ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਨੂੰ ਪਤਲਾ ਪਤਲਾ ਹੀ ਮਤਲਬ ਪੀਤਾ ਜਾਂਦਾ ਬੇਸਨ ਦੇ ਸਿਰੇ ਨੂੰ। ਔਰ ਇਸ ਨੂੰ ਖਾਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਪਾਣੀ ਪੂਣੀ ਜਾਂ ਕੁਝ ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਤਾਂ ਹੀ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸਰ ਕਰੇਗਾ। ਇਹ ਸਰਦੀ ਜ਼ੁਕਾਮ ਵਾਸਤੇ ਵਧੀਆ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਬਸ ਇਹ ਬਣ ਚੁੱਕਿਆ ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਗੈਸ ਨੂੰ ਆਫ ਕਰ ਦਾਂਗੇ। ਹੁਣ ਇਹ ਗੈਸ ਅਸੀਂ ਆਫ ਕਰਤੀ। ਦੇਖੋ ਜੀ, ਮੈਂ ਵੀ ਹੱਥ ਲਗਾ ਕੇ ਦਿਖਾ ਦਾਂ ਕੰਸਿਸਟੈਂਸੀ ਦੀ। ਐਵੇਂ ਦੀ ਕੰਸਿਸਟੈਂਸੀ ਹੈ, ਬਿਲਕੁਲ ਪਤਲਾ ਪਤਲਾ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਨਾ ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਪਿਆ ਰਹੇਗਾ ਨਾ ਇਹ ਥੋੜਾ ਗਾੜਾ ਹੋ ਜਾਏਗਾ ਪਏ ਪਏ, ਤੇ ਇਹਨੂੰ ਇਨਸਟੈਂਟ ਤੁਸੀਂ ਕੰਜ਼ਿਊਮ ਕਰ ਲਿਓ। ਜੇ ਰੱਖ ਦੋਗੇ ਨਾ ਫਿਰ ਇਹ ਗਾੜਾ ਗਾੜਾ ਹੋਈ ਜਾਏਗਾ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਰੈਡੀ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਸਾਨੂੰ 10 ਮਿੰਟ ਵੀ ਨਹੀਂ ਲੱਗੇ ਇਹਨੂੰ ਬਣਾਉਣ 'ਚ। ਬਹੁਤ ਈਜ਼ੀ ਰੈਸਿਪੀ ਹੈ।